चलो जे आइसक्रीम खाए तो दादा बारी हां चल अबे पणस सपुरी केते कहै छी सब बिकी खाइ ना चल आइसक्रीम पणस सपुरी चलो ठीक है था मो कहले आइसक्रीम ए सही कहू छी चलो ए पाटी तो दादा दादा हले को चोरी बुणे रे दादा दादा को बस टंका देला बळकु दउनी दादा हम आके देखे सोई कि नहीं हां निजे से देख जा पड़ोस को बड़ा बड़ा पड़ोस हां पूरा हेवी पूरा बढ़िया पड़ोस सब खाई क्या मु खाई आगु दे आइसक्रीम पिकी खाई ए खाई न तो এই পড়ছ রে এই পড়ছ হ্যাঁ হ্যাঁ সম্পূর্ণ তো পুরি র র পুরি ইয়া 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 ଗୋଡ଼ ବାନ୍ଧିକି ନିଦ ହେଇଯାଇଛି କିଛି ତମ ଘରେ ଯଦି ନ କହିବି କ'ଣ ମୋତେ କହିବ ରୁହ ଆଉ ସ୍କୁଲ ନ ଯାଇକି ତମେ ଏମିତି ଚୋରି କରୁଛ ତମେ ଆସ ଏଇଥର ମାନେ ଆସ ତମେ ଆସ କଥା ତମ ସାଙ୍ଗରେ ଆଉ ଏମିତି ଚୋରି କରି ମୁଁ ଶୋଇଛି କିଛି କାମ ଦେବ ନାହିଁ ଆଉ ଯାଉନା ପାଠ ପଢ଼ିବାକୁ ମୁଁ ଆସ ଏଥର ତମ ବାଡ଼ିଟା କ'ଣ ହେଇଛି ଆଉ କହିବିନି ମୁଁ ଏଇଠି ବସିଲି ଜଗିକି ଆଉ କେତେ ଆଉଛ ତ ଆସିବ ଆଉ